देखा इ तहार नहीं की अम्मा बाड़ी। आज से ई दोनों तहार बच्चा बा। भगवान हमरा के औरत बनौले बाड़ी और माई बने के क्षमता भी देले बाड़ी। हम केहू और के बच्चा खातिर अपना अरमान पे आग न लगाई। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा उ सब के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जो फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आयल बानी। फिल्म के नाम है अम्मा। अम्मा फिल्म में एक्ट्रेस बाड़ी भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के रानी यानी कि रानी चटर्जी। ये फिल्म एगो सौतेली मां के किरदार के मद्देनजर रखते हुए ये फिल्म के राइटर के कलम चलाल बा और कलम इतना बारीकी और शालीनता और सहजता से चलल बा को किरदार के परत दर परत खोल के रख देले बा। ये फिल्म के जितना किरदार बा, जितना कलाकार बनल, जितना कैरेक्टर बा, वो एक दूसरा से और एक दूसरा के पूरक बा। अगर ये फिल्म के ट्रेलर देखला पर ऐसा लगा था कि अगर ये किरदार ना रही, चाहे ये कैरेक्टर ना रही, तो ये फिल्म फीका पड़ जाए। लेकिन अगर हम बात करी कहानी के, तो कहानी में दिखावल गइल बा कि रानी चटर्जी के एगो दुआ से बियाह कइल जाता और उ पति के ऑलरेडी दुगो बच्चा बाड़न। जब रानी चटर्जी घर में आवत पतो बन के, तो उनका के दिखावल जाता कि तहारी दुगो बच्चा बाड़न, इनका के एक्सेप्ट करे के बा, इनका के साथे रखे के बा। अब रानी चटर्जी कहता कि काहे के हम रखब, हम ऑलरेडी और हमरा भी क्षमता बा कि हम बच्चा पैदा कर सकीला, हमार बच्चा होई ओकरे से हम प्यार करब। अब यही क्रम में उ जवाना ऑलरेडी उनका भी दुगो बच्चा बाड़न से ओकनी के साथे उ मिसबिहेव करे लागत तड़ी, ओकनी के परेशान करे लागत तड़ी, ओकनी से नफरत करे लागत तड़ी। और इ नफरत करे के दौरान का परेशानी होता, कौन कौन मुसीबत से उनका अवगत होके के पड़ता, इ तमाम चीज के फिल्म के डायरेक्टर अपना कुशलता से मोती के माला लेखा, जैसे एगो माला में मोती पिरोवल जाला और से फ्रेम बाय फ्रेम पिरो देले बाड़न। ये फिल्म में रानी चटर्जी अपना कलाकारी से, अपना अदाकारी से पिछला 15 साल से भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में राज करत ताड़ी। लेकिन स्क्रिप्ट में वो ताकत ना होखला के कारण ये फिल्म थोड़ा सा फीका पड़ गई बा। लेकिन रानी चटर्जी अपना कलाकारी से, जैसे वन मैन आर्मी होखेला, कान्हा लगा के ये पार से वो पार करे में सफलता हासिल कर लेले बाड़ी। अगर हम बात करी रानी चटर्जी के, तो कहल गइल बानो कि शुरुआत में दिखावल गइल बा कि बच्चन से नफरत करत ताड़ी, कहत ताड़ी कि हमरा भी क्षमता बा कि हमारा अपन बच्चा पैदा करब और हमार होई ओकरा से प्यार करब। लेकिन समय बहुत ही बलवान होखेला और इस समय के आम सामने रानी चटर्जी के झुके के पड़ता। और जब प्रेग्नेंट होताड़ी तो कुछ एगो ऐसा मुसीबत आवता कि डॉक्टर उनका कहता कि अब कभी मां ही ना बन सकेली। जब सुना ताड़ी कि अब हम मां ही ना बन सकेला, तो उनका पैर के तले जमीन खिसक जाता। यही से कहल गइल बा कि ज्यादा किसी कोनो चीज पर घमंड ना करे के चाहिए, कैसे कि समय के हाथ बड़ा लमहर है। और जब रानी चटर्जी के पता चलता कि हम मां ना बन सकीला, तो फिर से वह बच्चन के प्रति अपन प्यार दिखावा ताड़ी। लेकिन जब एक बार दूध फट जाला तो फिर वो पनीरे बनी, अब वो दूध ना रह सकेला। और सही जब एक बार प्यार और ममता फट जाला तो फिर जुड़ ना पावेला। अपवाद बा कि एक दो जगह जुड़ जाई, लेकिन फिर वो फिर से प्यार ना रहे। जैसे चाय ठंडा हो गई फिर से गरम करब तो ऊ मजा नहीं खे। और सही फिर से रानी चटर्जी बच्चन के प्रति अपन प्यार दिखावे के कोशिश करता रही। लेकिन ये फिल्म में दिखावल गइल बा कि बहुत पापड़ बेले के पड़ता। अब का स्थिति उत्पन्न होखा था, ये फिल्म रउआ देखब सभे तब पता चली। लेकिन हम कहल चाहब कि फिल्म में ना नग्नता बा, ना फुहरता बा, ना ढोढ़ी चोली के नुमाइश बा। फिर भी फिल्म के ट्रेलर 4 मिनट के बाद और 4 मिनट रउआ के बंधले रहता कि अगला सीन में का हुई, अब का हुई, अब आगे का हुई। ई रोचकता ओकरा में जौन बा, एकरे कारण ये फिल्म के हम रिव्यू करे पे मजबूर हो गई।
तो रउआ सब ट्रेलर देखी, ट्रेलर देखला के बाद कॉमन सीन सबसे बढ़िया लागल हा, कॉमन डायलॉग सबसे बढ़िया लागल हा, अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताए। ऐसा ही भोजपुरी फिल्म के ट्रेलर, गाना और गॉसिप के बारे में जाने खातिर, रिव्यू देखे खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ली जा। अगर ये वीडियो रवा सब है यूट्यूब पर देखा था नहीं जाता। तो आज के वीडियो में इतना ही, अगला वीडियो में फिर मुलाकात हुई, तब तक खातिर हमरा के विदा दी जा। नमस्कार।